नमस्कार प्रणाम अजय भोजपुरी। नेटफ्लिक्स पर एगो फिल्म आयल बिया जौना का नाम ह भक्षक। ऐसे तो फिल्म के कहानी लगभग सब केहू के मालूम बा। बहुत बड़हन न्यूज रहे ई। काफी समय तक जौन बा एकर चर्चा भइल। बाकी कहल जाला कि चर्चा होला, चर्चा के बाद वो विषय जौन बा बेचर्चा के हो जाला, लोग इग्नोर करे लागेला। खैर, मुजफ्फरपुर मुनव्वरपुर ऐसे कुछ यही थीम के लेके ई कहानी शेल्टर होम पर आधारित बिया। ओ जुगे से ई कहानी जौन बिया तौन बालिका गृह कही शेल्टर होम जौन कहल जाता, बालिका गृह से ई जुड़ल कहानी बिया। ओ जुगे से ई कहानी शुरू भइल बिया। वही खुलासा पर ई कहानी केंद्रित बिया। ए फिल्म में बतावल गइल बटे कि सांच घटना पर ई कहानी आधारित बरुए। हम एक कहानी के मूल में ना जाके, मूल सब केहू जाना ताटे, मूल में ना जाके कुछ एक जोन खास बा एक कहानी में, जोन छिउकी जोन की तनकी से लागे वाली जोन बात बिया, वही बातन पर जोन हम अपन आज के ई वीडियो बना रहल बानी। कटाक्ष बटे। कटाक्ष के अगर हुआ छिउकी लेखा देखब तो छिउकी लेखा लागी, अगर बढ़न रूप में देखब तो बढ़न लागी। सामाजिक विषमता सबसे पहला जोन विषय बा ए फिल्म में, जो मूल कहानी के अगर छोड़ के देखल जाओ तो सामाजिक विषमता के लेके बाटे। एगो तो औरत आ मर्द के बीच में केकर का जिम्मेवारी बा, का रिस्पॉन्सिबिलिटी बाटे, ओकरा पर बा। दूसर का बात की फिल्म में हाली ई बात उठत आटे कि बियाह हो गइल बा, 6 साल हो गइल, बाकी बेटा बेटी नइखे भइल। तो ई एगो सामाजिक विषमता के लेके जोन हमनी की ओर बाटे। देखिए, एकरा में जौन बात बोलल गइल बाटे, हर चीज जोन बाटे तौन होला, हमनी की ओर आजो हो रहल बाटे। तो हम मूल कहानी पर ना जाके, मूल कहानी एगो घटना हो सकेले, बाकी एक मूल कहानी के संगे संगे जोन पचखा बाटे, जोन ओकर डाढ़ बाड़ी सो, वो चीजन के हम बात करे के कोशिश कर रहल बानी। तो सामाजिक विषमता के एगो बात रहबे कइले, एकरा संगे संगे उच्च शिक्षा के स्थिति कहानी में जोन बा तौन बा। लेकिन ए फिल्म में जोन दिखावल जा रहल बा कि पढ़ाई जोन बा, यूनिवर्सिटी के जोन उच्च शिक्षा के पढ़ाई हो रहल बा, 3 साल के कोर्स 6 साल में, 5 साल में पूरा होताटे। आई सांच बटे बिहार के, ई सांच बात बटे। और बहुत सारा यूनिवर्सिटी बिहार के जोन बा ए बीमारी से, जोन डिले होखे वाला बाटे बीमारी, ए बीमारी से ग्रसित बाड़ी स। तो ई फिल्म कहीं ना कहीं संक्षेप में एके दू संवाद के बीचे ए विषय के उठा रहल बिया। बेरोजगारी के भी सवाल ए फिल्म में उठावल गइल बाटे। खास बात बाटे कि जब उच्च शिक्षा आ बेरोजगारी के बात हो रहल बा, तो ओ समय देखे वाला एगो रिप्रेजेंटेटिव बाड़े। हमी नहीं कह सकत कि पूरा बिहार चाहे पूर्वांचल के लोग ऐसा सोचत होखे, बाकी कहीं ना कहीं एगो उदाहरण तो बढ़ले बाटे। और वो उदाहरण पर हमनी के एगो अंदाजा लगा सके नहीं जा कि उच्च शिक्षा आ बेरोजगारी जैसन विषय के समाचार के रूप में प्रस्तुत कईल कतना हंसी के हास्यास्पद बन गई बाटे। जब दर्शक के देखे वाला के रिएक्शन आवत बाटे, मेहमान जी जोन बाड़े में पत्रकारिता का मूल सिद्धांत, एगो डायलॉग बाटे फिल्म में कि पत्रकारिता यदि नइखे करे के, यदि एह कुल चीज के जोन की हमनी के आंखी के सोझा हो रहल बा, जोन गलत हो रहल बा, यदि वो गलत के नइखी रुआ बतावत, तो फिर पत्रकारिता छोड़ के रुआ लिट्टी चोखा के दुकान भा किराना के दुकान कर लेवे के चाहिए। एगो डायलॉग बटे, बहुत पिंचिंग मतलब लागे वाला डायलॉग बटे। बाकी अगर का कहल जाला कि चाम यदि मोट हो गई होखे तो कोनो चीज के असर ना पड़ेला, जना के हमनी के बेहाया कहनी जा। पत्रकारिता के दुरुपयोग, ये फिल्म के जो मुख्य विलन बाड़े उनका लगे, उनकर आपन, उनका लगे जोन बा आपन 3 गो अखबार निकलता स, एगो हिंदी में, एगो उर्दू में, आ एगो अंग्रेजी में। भोजपुरी नहीं खे, बाकी ये 3 गो अखबार, ई 3 गो निकलत बड़ा स। एकरा पीछे कहीं ना कहीं एगो मैसेज देवे के, फिल्म मैसेज देवे के कोशिश कर रहल बिया कि कैसे पत्रकारिता चाहे अखबार जोन बाड़े, अधिकतर अखबार, हम मैं के बात नहीं करत, अधिकतर अखबार कैसे कुछ लोगन के मुट्ठी में बाड़ा स, कैसे वो लोग इस्तेमाल करता। कहीं ना कहीं ई गोदी मीडिया के तरफ इशारा भी कर रहल बा। व्हाट्सएप ज्ञान, पॉकेट में मोबाइल रखला से हार्ट अटैक के खतरा हो सकेला। ई छोटे छोटे कुल संवाद बना से, जब ये फिल्म के रुआ सब देखब तो ई कुल संवादन से और परिचय हुई।
बड़ा ध्यान से देखब सब है। नेटफ्लिक्स पे बिया, घर पे आराम से बैठ के वो सब देख सकेनी। एकरा के ऐसा नहीं है कि सिनेमा हॉल में बिया 3 घंटा में चाहे 2.5 घंटा में 2 घंटा में फिल्म खत्म हो जाए, तो आराम से देख सकेनी। ए फिल्म में एक एक संवाद जौन बाटे बड़ा जोख जोख के राखल गईल बा। भोजपुरी भाषा शब्द के प्रयोग, जाहिर बात बाटे कि हम भोजपुरी में वीडियो बना रहल बानी, तो इहो एगो इंटरेस्टिंग बात रहे कि भाई ए फिल्म में भोजपुरी के का इस्तेमाल बाटे। तो भोजपुरी के जौन इमेज बाटे आज के तारीख में, भोजपुरी भाषा के भोजपुरी गीत संगीत के जौन इमेज बाटे, वही इमेज के, वही लिगेसी के ये फिल्म कैरी ऑन कर रहल बिया, दिखा रहल बिया। यानी कि भोजपुरी के इस्तेमाल ज्यादातर फिल्म में लंठई खातिर, फुहरपन के दिखावे खातिर, आ एगो जौन भोजपुरी गीत, भोजपुरी लेखा जौन गीत बाटे, उहो यही चीज के फुहरपन अश्लीलता के दिखावे खातिर ही भइल बाटे। फिल्म के ताकत, ये फिल्म के ताकत यदि हम बात करी तो 2 गो लोग बाटे। खैर कहानी तो एगो बढ़ले बिया, हम कहानी पर बहुत सारा बात कर चुकनी। बाकी ये फिल्म के 2 गो बहुत जोरदार जौन कहल जा सकेला। निर्देशन तो खैर बढ़ले बा, बहुत कसल निर्देशन बा। बाकी संवाद आ किरदार फिल्म के जान बाड़े। संवाद कहीं रुआ के बोर नहीं होके देत, आ किरदार रुआ अपना संवाद अदायगी से, अपना हाव भाव से, अपना चेहरा के एक्सप्रेशन से रुआ के फिल्म के संगे जोड़ के रखले बाड़े। भूमि पेडनेकर इतना बढ़िया तरीका से अपन किरदार निभौले बड़ी कि क्या कहे के। बाकी हम खाली भूमि के बात ना करके एजा लगभग हर किरदार के हम बात करब। यदि वो समाज कल्याण मंत्री जौन महिला बनल बड़ी, उनका के छोड़ दी तो उनकर अभिनय हमारा बहुत ना लागल। हम कहे से कि बहुत पीस पीस में सबके इम्पैक्ट देखत रहे कि का रहुए अभिनय के। तो वो हिसाब से यदि देखी तो ये फिल्म के हर किरदार जानदार बड़े, बेजोड़ बड़े। एगो समाज कल्याण मंत्री के छोड़ के मंजू सिंह की का कुछ नाम रहे ऐसे ही। तो कहे के बाद कि ये फिल्म के यदि सशक्तिकरण, महिला सशक्तिकरण के दिखावे के कोशिश भइल बा, जौन कहानी बा मूल शेल्टर होम के जौन कहानी बा, जौन बालिका गृह के जौन कहानी बाटे, और उ तो बढ़ले बा। संगे संगे सरकार के लथार्जीपन, सरकार के जौन नकारापन बाटे, वो के दिखावे के कोशिश भइले बा। एकरा अलावा वो मूल विषय से हट के बेरोजगारी, शिक्षा, समाज में का विषमता बाटे, वो सारा चीजन के लेके ये फिल्म जौन दिखावतिया, भोजपुरी के लेके जौन चीज दिखा रहल बिया, आ जौन अपना एरिया, अपना क्षेत्र के जौन स्थिति बाटे, ओकरा के जौन तक तरह से दिखा रहल बिया। यदि रउआ हम राजनीति से हट के ए फिल्म के देखे के कोशिश करब जा, तो मालूम पड़ी कि फिल्म असल में, ये फिल्म कम हमनी के ऐनक दिखा रहल बिया, शीशा दिखा रहल बिया। हमनी के देख सके नहीं जा ये फिल्म के माध्यम से अपना समाज के बहुत सारा ऐसा घटना बाटे जौनन के हम जिक्र आज के वीडियो में नहीं कल चाहत। बाकी रुआ यदि झांक के देखब, यदि अपना समाज के देखे के कोशिश करब, यदि रोज के अखबारन में जौन खबर आ रहा बा ओकरा के देखे के कोशिश करब, जौन भोजपुरी के स्थिति बाटे ओकरा के देखे के कोशिश करब, तो रुआ आकलन कर सकेनी कि फिल्म कहीं ना कहीं राउर अंगूरी धके, चाहे कह सकेनी कि पीछे हाथ लगा के राउर मुंह दिखावती है कि रुआ देखी एकरा के। फिल्म बहुत जरूरी बिया, नेटफ्लिक्स पे बिया, ए फिल्म के देखल बहुत जरूरी बाटे। शिकागो पीडी या बोश लिगेसी में ऐसा, चाहे ऐसा वेब सीरीज में रुआ सब बहुत सारा ऐसा कहानियन के देखले होखब। बाकी ई कहानी खाली वो शेल्टर होम से जुड़ल नहीं है। एक कहानी में शेल्टर होम के संगे संगे बहुत कुछ बड़ुए। आई कहानी खाली एगो भक्षक के नहीं के दिखा रहा, वो भक्षक के दिखावत तो बढ़ले बिया, संगे संगे वो भक्षक के जौन ब्रांचेज बाटे, जौन शाखा बा, जौन डाढ़ बाटे, जौन पचखा निकलल बा वो भक्षक के, ओहू के दिखा रहल बिया। ई कहानी चाहे ई फिल्म एजुगे रुकत नहीं है। जब मुख्य किरदार जौन मुख्य विलेन बाटे जौन ए फिल्म में, वो विलेन के आलोक श्रीवास्तव नाम हटे शायद, जब लास्ट में जब जेल जाता टे और हंसी देखब ओकरा चेहरा पर, खास करके भूमि पेडनेकर के देख के जौन हंसी हंसताटे, ई दिखा रहल बाटे कि पिक्चर अभी बाकी है, यानी कि सुधरे वाला कुछ नहीं है। उ जाताटे, जेल जाताटे, बाकी उ लौट के आई, ओकरा लेखा ढेर लोग समाज में बैठल बाटे। तो कहीं ना कहीं ये फिल्म बहुत कुछ रुआ के झकझोरे के कोशिश कर रहल बिया। यदि रुआ ये फिल्म के ठीक से देख पाई तब, ना तो एगो मजा खाती देखब, तो जाहिर बात है बहुत फिल्म आवतरी से मजा खाती। अब भोजपुरी में मजा वाला ही चीज रह गई बाटे, अब वो मजा के रुआ जैसे डील करी। भक्षक नेटफ्लिक्स पर भी आई फिल्म, जरूर देखी सब है। कुछ गाली गलौज बाटे, ऐसे सोच समझ के देखब सब है। बच्चन के संगे देखे लायक नहीं है,
बाकी हाँ ई फिल्म रुआ के बच्चन खातिर सोचे के मजबूर कर दी कि बच्चन के भविष्य के लेकर रुआ का सोचे के बटे। आ एगो और खास बात, जौन की डायलॉग बहुत पुराना हो गई बटे, बहुत पहले से लोग बोलत हटे कि सब लोग चाहता कि भगत सिंह फिर से पैदा होखस, बाकी हमारा घर में ना पड़ोसी के घर में। तो कहीं ना कहीं फिल्म वही चीज के बतावे के कोशिश कर रहा बिया कि समाज में जौन होत अटे, रउआ भाषा में, रउरा समाज में, रउरा गांव में, जवार में, जहां भी जौन होत अटे, अगर रउआ देखा तनी वो चीज के और ओकरा बादो रउआ चुप बानी, तो ये फिल्म रउआ खातिर बिया। हो सकेला ये फिल्म रउआ के जगा सके, झकझोर सके, हो सकेला रउआ आँख खोल सके। आ ना तो हम जैसे कहनी हटे जे बेहया बा वो तो रहबे करी, कहीं जाम जाला वो भक्षक। क्या अब भी आप अपनी गिनती इंसानों में करते हैं या अपने आप को भक्षक मान चुके हैं?